होही तेला। ओह चद्दर बिछा के नीचे में रखे थे, तेन मेरा देख जाथे। सब पूरा गांव भर के मन डालथे ओकर एहे में, चद्दर में। अउ बेचारा ह आशीर्वाद दे के जाथे, 12 महीना में एक बार आथे हरबोलवा ह, ना बाबू? अब ये कहाँ रहिथे मन तो आते नहीं है। गाँव, मतलब वो कोई डहान ले आथे, गाँव रहिथे ओकरो, गाँव में रहिथे, मगर वो ह आशीर्वाद दे बर आथे हरबोलवा ह। वो ह एक ब्राह्मण हरे वो ह। अब काबर नहीं आए? आथे, अभी भी आथे, आथे। हाँ, हमार गाँव में एक घांव आए रहिस ना, लेकिन कई घांव हो गए आथे। साल में, 2 साल में आथे। इसको कुछ नहीं करना है, गिर जाएगा। अउ ते नान नान रहस त कोन बताए तोला? हमर दादा मन बताए, हमर माँ बाबू मन बताए। त हमन ह नहीं जानन न, डर्रावन काय रात में चिल्लाथे कहिके। हर ये करके ओमन ह नहीं आवाज निकालही, लइका कस, सियान कस, कुहकी पारथे, तेकर सेती ओला किथे हरबोलवा महाराज किथे। हर प्रकार के आवाज निकालही। अउ 12 बजे ओह पेड़ में चघही। रात का। रात का नहा खोर के उघरा चघथे। उघरा रही, कपड़ा बस लपेटे रही। पूरा फुल्लिंग में चघथे। बीच में जेन मेर खांधा हे, तेन में बैठे रहिथे। हाँ, त संगवारी हो, इसने हमर नया नया वीडियो देखे बर अउ हमर गंवई गाँव के बारे में जाने बर आप मन के मया दुलार बनाए रखू, ताकि हमन इसने रोज के नया नया वीडियो आप मन बर ला सकन। हरिओम, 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 हरिओम।